महामाया रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। हमरा जो भाव चकलेटवा गे चक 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 चकलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे। अभी आप सुन रहे हैं रवि अलबेला को। करने का भरी बात के ला भरे गे सखी करने का भरी बात के ला भरी करने का भरी बात के ला भरी बोला बैठे 3 बजे भोरवा में यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे चकलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे चक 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 चकलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे। कह रोजा मिले या के चिकन चिली हमारा बोला के उतह ठक दे चकीली ठक दे चकीली। कह रोजा मिले या के चिकन चिली हमारा बोला के उतह ठक दे चकीली। कते का कहबो कर लीला गे सखी कते का कहबो कर लीला कते का कहबो कर लीला तू सच खाली होठवा गे यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे चकलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे चक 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 चकलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे। अभी आप सुन रहे हैं रवि अलबेला को। मारै छै माजा रोजे उठै छै अंग अंग में लहर बड़ छै निदरदा उ तो बुझै नै छै दर्द बुझै नै छै दर्द। मारै छै माजा रोजे उठै छै अंग अंग में लहर बड़ छै निदरदा उ तो बुझै नै छै दर्द। सच कहे जियो बतिया के सखी सुन ना सच कहे जियो बतिया के सखी सच कहे जियो बतिया के सखी देखे छै खाली बेटवा गे यारवा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे यारवा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे। करने का भरी बात के ला भरे गे सखी करने का भरी बात के ला भरी करने का भरी बात के ला भरी बोला बैठे 3 बजे भोरवा में यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे यारा हमर पगलेटवा गे हमरा जो भाव चकलेटवा गे।